तुम बैठ जाओ। तू कहा जाता बीच में रे? ई देखे खाती ए गावत तारी के अंगूरी धराई के बलम के ले गईनी हम बाजार। अब मान लो तार बलम लंगड़ बड़े तो बाजारी में कैसे जाई है? कैसे? देखिए चंदन जी, पहला बात हम लंगर से शादी ना करब, लेकिन देखिए एगो बात है, यदि भैया सीटिया बढ़ाओ ना। साउंड वाले भैया रउआ का खातिर भगवान करो सी तार नाती पोता बढ़ो। ए बबुआ कहत तारू के लंगड़ ले बियाह ना करो, आ बीच में पोलियो मार दी त ना करबू। बियाह भइला के बीच में मार दी त ना करबू। अच्छा चलिए, वो तो दुर्भाग्य की बात बा। यदि लंगर से मिलियो गई, यदि प्यार होइयो गई, तब प्यार में लंगर आन्हर लूल्हा से कोई मतलब नहीं। प्यार तो दिल के चीज होखेला, अगर दिल सब साफ होके के चाहिए। और लंगर बा लूल्हा बातों से का भाई, प्यार तो दिल से कइल जाला। लेकिन लइका बा लइकिया जो साथ में जाता है तो लइकिया कहता का कि अंगूरी धार राई बलम के ले गईनी बाजा। बाप ए बेस ई तो बुझा ए बेस तू तो ऐसे चल रहा बस ना भैया, ई तो बुझा था कि तीन पग में पूरा धर दिए ना। बबुआ फिर से आओ, फिर से चलले में भाव बा। कलाकार मतलब का दो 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 ओरिजिनल देखो, ओरिजिनल मारता नहीं अब कि अंगूरी धार राई बलम के ले गईनी बाजा। चल सर्टिफिकेट बनवा देते। तब का भइल बाजारे ले अब पूछे ले ई हल्दी छपरा के लोगवा का अके ई हवे तो त काहे ना कहलू का कि पूछलस जब छपार के लोगवा, काहे ना कहलू कि हमें भतार सुनी ना चंदन जी, अभी उहे तो कहे के भी चाहते रहनी है, तब तक पहले ही लोग कितना मन में काट सोच ले लग लोग। तो जानते नहीं कहे के बाद कि अंगूरी धराई बलम के ले गई बलम के ले गई बाजा। अंगूरी धराई बलम के ले गई बाजा। पूछले सहरिया के लोगवा के हम पूछले सहरिया के लोगवा के हमें दोहा। पूछले सहरिया के लोगवा के हमें दोहा। इतना ही ना, लड़की आगे जाने तनी का कहता का कहला कि नहीं हवे आ भाई भक्ति जबान नाही आ हवे या। दुनिया ऐसा ही सब करता। हां का सब करता करे तो दुनिया कर दो कह के अपने घर लोग के हकीकत बतावल जरूरी बनी ना जी। कि नहीं हवे भाई भक्ति जबान नाही आ हवे या। कि तुझसे प्यार हम करीले कितना बताई का है ना, इजहार हम करीले कितना बताई का। अब दुनिया कहे वाला कहता तो कह दो, मेन बात बा कि हम तो के बेइज्जत नहीं कर सकत। तारा के बेइज्जत कर खातिर कोनो गाना थोड़े हम गा दे। हमरा लड़की के मर्यादा पता बा, यही से तो क्वालिटी अलग अलग हो गए चाहिए। दुनिया करता लेकिन हम ना कर सकते। आहा कितना सुघर गीत हमरा खातिर गौलू हो।
कि पूछल से जब छपारा के लोगवा तो का कहलू कि पापा के धरावल बहिया आ स्वामी हवे हमेशा तार सिन्होरा बना रहो। भगवान ऐसे ही रहो के लेकिन हम कहब हमार लगा लो निशा उम्र कांच बा देह कांच बा ये बात सच बा कि कांच रे उमरिया में अरे खेलताड़ू गुची गुची ए ससुर के बूची भाई गोइल हो दादा नहीं रहो तो नीचे धरती पर ले चले कि कांच रे उमरिया में अरे कागे खेल गुची गुची ए ससुर के बूची आ कहत लइकवा अब कागे फान ऊंची ऊंची ए ससुर के बूची कागे फान ऊंची ऊंची ए ससुर के बूची काचे रे उमरिया अरे तो खेललू कुची कुची ए ससुर के बूची ये गाना पर खुश हो दिलानो कि जादू जी लगा करती अब काहे कूदा ऊंची ऊंची अब काहे कूदा ऊंची ऊंची ये ससुर के बूची अब हम चाहते नहीं सब लोग आ जाए आप लोग भी आ जाए निशा जी के कुछ